पुरखासि जे ब्यूरो चीफ शाहिद मेमण जी रिपोर्ट तालके थाणे जे हदि जलोरी वासी औरत नीला ज़ाल हरचंद कोल्ही मीरपुर ख़ासि पहुची सहाफ़िन्ञां दाहींदे चयो त कुझु ॾींहुं पहिरियां कचे शराब ठाहिण जे इल्ज़ाम हेठि हदि जी पुलिस चादरु ऐं चारि दीवारी जो तक़द्दुस पामाल कंदे राति जो देरि सां असांजे घर ते काह करे तशदु जो निशानो बणाइण बाद घर में भंज ड्राइ कई ऐं घर में पियल सोन ऐं चांदीअ जे ज़ेवरनि समेत नवे हज़ार रोक रक़म पिणु खणी हलिया विया हिन चयो त असां हार पो करे बचनि जो पेट पालियूं था पुलिस अहिलकार सूबेदार शर ऐं शेरज़मा सोलंगी ॿियनि पुलिस अहिलकारनि समेति शराबु ठाहिण जे कूड़े इल्ज़ाम हेठि असांजे घर ते काह कई आहे जॾहिं त ज़ेवर ऐं पैसनि जी घुर करण ते पुलिस पारां कूड़ा केस दाख़िल करण जूं धमकियूं ॾियणु समेत मुख़्तलिफ़ तरीक़नि सां हिरास कयो पयो वञे पुलिस असांजो जीअण जंझाल बणाए छॾियो आहे मुतासिर औरत आई जी सिंध डी आई जी एस एस पी मीरपुर ख़ासि समेत वस वारनि अख़्तियारनि खां पिणु पुरज़ोरु मुतालबो कंदे चयो आहे त पुलिस जे ज़ियादतुनि जो नोटिस वठी रोक रक़म ऐं ज़ेवरु वापसि ॾियारे इंसाफ़ु फ़राहम कयो वञे